थारी हिम्मत कीकर होगी मारी अलमारी रे हाथ लगावण नी? हमें बाको फाड़न काई ऊभी है? छोरी करती ने थने शर्म कोनी आई? हैं? थारा पीरिया भूख्या है, इण बात रो तो मने ठा है, पण थारा पीरिया चोर है, इण बात रो मने ठा कोनी हो। एड़ो ठा होतो तो मैं थने मारे घर में ही कोनी घालती। चोरटा खानदान री चोरटी बेटी। बस मम्मी जी, हमें बहुत होगो है, हमें आगे मैं एक शब्द नी सुणूंला। हमें इणूं आगे आप मारा पीरिया रे बारे में कीं बोलिया हो, तो मैं भूल जाऊंला के मैं आपरी बीनणी हूँ। मारा पीरिया भूख्या जरूर है, पण आपरे जेड़ा कंजूस मक्खी चूस कोनी है, जका हर चीज ताळा रे मांयने रख रखन बापड़ियां बीनणियां रो खून चूसे। आप तो चा शक्कर ही ताळा रे मांयने रखो, शर्म तो आपने आणी चाहिए। सर्फ री थैली आप अलमारी रे मांयने रखो, शैम्पू डब्बा आप अलमारी रे मांयने रखो, हैं? माचिस री डब्बी आप अलमारी रे मांयने रखो, हर चीज आप अलमारी रे मांयने रख रखन ताळा देवो। अलमारी रे मांयने नी रखूं जण काई हैंग घर लुटा दूं मारो, हैं? थाने तो खावत्यां ने कीं जोर आवे कोनी। 3 महीना हजे जको सामान थे 15 दिन में खा पीन ऊंधो मार देवो। इला हैंग दिन धोन रे मांयने पड़्या पड़्या धोन कीकर खावे ज्यूं थे हैंग दिन सामान खाओ। तो मम्मी जी, सामान खावणो ही होया करे।